हेलो। हाँ बोलिए। तोहरी बिरह में दिन भर सजनी, तोहरी बिरह में दिन भर सजनी, यूट्यूब पे वीडियो बन के चढ़ल बा। भादोले नाही ऐलू करे जात जीवन के अब अंत लिखल बा। भादोले नाही ऐलो करे जात जीवन के अब अंत लिखल बा। गैलू जहिया से सिंगापुर से घरे, तहिया से जीवन में अन्हार भइल बा। प्रेम रोमांस के सीजन बहुत बा, पर हमरी नसीब बैराग लिखल बा। नट्टी पकड़ के साचे कहतानी की, नट्टी पकड़ के साचे कहतानी की, दोस्तन के संगे न पार्टी भइल बा। अब की जे भादोले ना चहुपलू त जीवन के अब अंत लिखल बा। अब की जे भादोले ना चहुपलू त जीवन के अब अंत लिखल बा। झाड़ू पोछा और बर्तन भांडा, यहाँ देख पूरा हिसाब लिखल बा। दुनिया के खातिर होई ढाई आखर, यहाँ देख पूरा किताब लिखल बा। एम्बेसी तक ले ईमेल कैनी की, एम्बेसी तक ले ईमेल कैनी की, अब तो करे जाके भेज यहाँ पे। अब की जे भादोले ना चहुपली त जीवन के अब अंत लिखल बा। तोहरी बिरह में दिन भर सजनी, तोहरी बिरह में दिन भर सजनी, यूट्यूब पे वीडियो बन के चढ़ल बा। भादोले नाही ऐलो करे जात जीवन के अब अंत लिखल बा। जीवन के अब अंत लिखल बा। जीवन के अब अंत लिखल बा।